दीदी, आज रोरेमन हिया बीडीओ ऑफिस कर प्रांगण में आहा, का विषय के लेके रोरेमन आला हिया? हमी नाही, आज दुर्गा पूजा पुग गेलक सामने। हमकर दुर्गा पूजा, काली पूजा एगो बोनस कर सहारा से चलेला हमिनकर। आज हर बगान में 16% दे देलक तो हमिनकर बगान में 9% देवत है, तो कौन हिसाब से देवत है? हमिनकर बगान में ऐसा हम कोई भी लॉस नहीं करवाही जे हमकर बगान में एखन तक भी पतई है पूरा। हम पूरा पतई देविला, इतना इतना किलो पतई ढुकेला, तो साहेब कर मने कंपनी कर तो लॉसे नहीं हो है, तो फिर हमके 9% का निहर देलक? उतना दिन तक कहत रहे जे ई साल नया ढुइको, उस साल नया ढुइको, चल 2 साल हम मान ली, लेकिन ई साल हमके इतना घटा के देलक गेलक। बीते साल हमके 11.5% देलक, तो ई बेर 9% का निहर होगी से ले हमन के 20% बोनस लागी तो लागी। आज रोरेमन जे अपन जे चाय बगान में जे पतई तो रहला, जे कपड़ा पहन के पतई तो रहला, ओहे कपड़ा, ओहे पोशाक पहन के रोरेमन हिया आई? हाँ। तो कितना सभे लेबर मन हिया हिया आई? सब लेबर आए। रोरेमन का डिमांड कितना है, कितना देवे? हमन कर 20% है। रोरे का नाम का है के? मोर नाम सावित्री मिर्जा। रोरेमन के बगान में ट्रेड यूनियन है, लेकिन आज ट्रेड यूनियन तो रोरेमन के साथ में है काले? हम इनके लीडर सीडर के हमके कोई जरूरत न के। उतना वो मन के जरूरत रहता कल इतना दिन हमके मीटिंग हिया होवे, आज चलसा में मीटिंग होवी, गाड़ी भीड़ा ना, हम हर लीडर के साथ में हम मीटिंग जइला। कलकत्ता चला, कलकत्ता जइला, जलपाईगुड़ी चला, जलपाईगुड़ी, सिलीगुड़ी चला, सिलीगुड़ी, खाना पीना हर ले के गिन हमके लगे ना मीटिंग, लेकिन आज हमकर बगान में 9% देवत है। सोचे काला बात हके, आज कहाँ गेला हमकर नेता? मने आज वोट मांगे का ना दूरा दूरा में, आज काले नहीं आलै। हमकर बगान में का 9% बोनस कितना होवेला? तोहिन लिखा पढ़ी वाला आदमी है का, तोहिन हिसाब करके देखा, 9% बोनस कितना दीदी, होवेला। देखल जाते कि दूसरा बगान में जे है 16% बोनस पास करल जाए, तो रोरे मन कर बगान में काले 9% देवत है? ओहे तो बात से ले तो हम कहती के करलक हमकर बगान के नेता मन तो नहीं जाए, तो सेंटर नेता साइन करलक काले? सेंटर नेता का बगान पर जन्मल ना लागी। सेंटर नेता का बगान में तोरेला बाघ भालू से, गोजर सांप से बाज के पते तोरेलु कर उकर जनी छोआ तोरेन उ गसन करे काला के है के। तो बगान का ट्रेड यूनियन का क्या कहना है? क्या उमन नहीं जहाँ है? कोनो बातें नहीं। उ मन से हमकर कोनो बात नहीं हो है। हमिन हमिन के बोनस हमिन पूरा कमाही, कंपनी के हम लॉस नहीं दे, हमके बोनस 20% लागी तो लागी। मतलब ट्रेड अगर यूनियन अगर होते नहीं देवे हुए खोजत है रोरे मन हाँ का क्यों कर? हमके खोज पुछार क्यों नहीं करत है। अगर नौ ना, परसेंट एक कर आगे जब मालिक मन नहीं बढ़ाते है, रोरे मन का करबा? मालिक के छोड़े के पड़ी। मालिक के छोड़े के पड़ी बगान के, ई बगान के छोड़ के ओमन के जाए के पड़ी। हम इतना साल हम दुख कर खट के गिनावत थे उ बगान में, ना चप्पल देवेल, ना तिरपाल, ना छाता, ढंग से कोनो चीज हमके नहीं मिलल, ना काठी, ना झूरी, कुछ नहीं मिलल, तो ई मालिक रह के हिया का फायदा? आज बीडीओ ऑफिस में क्या करे के लगा तब? पीएफ काटेला उ, पीएफ पैसा के काटे, लेकिन उके भी जिम्मा नहीं देवेल, तो ई मालिक रह के का फायदा? आज रोरा मैंने बीडीओ ऑफिस में आई वहाँ से पैदल चल के? हाँ, पैदल आही। का डिमांड है? बीडीओ ऑफिस में के से बात करे के आई? बीडीओ ऑफिस में हम नहीं ले आही कि हमके कोनो बर से क्यों तो मदद करबै। बीडीओ भी तो हमने कर हके, थाना भी हम कर हके, नेता भी हम कर हके, तो आज कहाँ गेलै सब कोई? आज क्या मदद करक नहीं चाहत है, तो बंदूक निकला के सब लेबर जनता के मोराई देवा, सब जनता के मोराई आज देवा। यहाँ अगर बात रोरे रजे रहे के लाई, आज बात नहीं होता तो का कुछ करे के लाई एकर बाद में? हाँ, हम यहाँ से अगर कोनो हमके नहीं मिली तो हम यहाँ से जाए के ना लगी। त्योहारों की शुरुआत हो गई है। दीपमाला में आपका स्वागत है। दीपमाला में आपको मिलेगा नवीनतम फैशन ट्रेंड्स, आकर्षक डिजाइन और रंग, सभी उम्र और आकार के लिए कपड़े, विशेष त्योहारों के ऑफर और डिस्काउंट। इस त्योहारी सीजन में अपने परिवार और दोस्तों के साथ खुशियों को दोगुना करें। हमारी दुकान पर आइए और अनुभव करें आकर्षक ऑफर और डिस्काउंट, अपनी आवश्यकता के अनुसार कपड़े। दीपमाला, पुराना बस स्टैंड के सामने, नागरकटा। दीपमाला, आपके त्योहारों की पहली पसंद। त्योहारों की शुभकामनाएं।